नमस्कार प्रणाम हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूर्व सांसद जया प्रदा के खिलाफ चुनाव आचार संहिता के दूगो मामला में पैरवी करे सुप्रीम कोर्ट से आयल अधिवक्ता द्वारा कोर्ट में रिकॉल एप्लीकेशन दाखिल कइल गई, जेकरे सुनवाई के बाद अदालत खारिज कर देलस और फिर से गैर जमानती वारंट जारी कर दियल गई। दरअसल पूर्व सांसद जया प्रदा के खिलाफ आचार संहिता उल्लंघन के मामला वर्ष 2019 के लोकसभा चुनाव के हवे। तब जया प्रदा रामपुर सीट से भाजपा के टिकट पर चुनाव लड़त रहली। हालांकि वो चुनाव हार गईली और उनके खिलाफ स्वार और केमरी थाना में चुनाव आचार संहिता उल्लंघन का प्राथमिकी दर्ज कइल गेल रहे। एमे स्वार में दर्ज प्राथमिकी उन पर आचार संहिता के बावजूद 19 अप्रैल के नूरपुर गांव में सड़क का उद्घाटन कैले का आरोप बाटे। दूसरा मामला केमरी थाना का हवे, जौने पर पिपलिया मिश्र गांव में आयोजित जनसभा में आपत्तिजनक टिप्पणी कैले का आरोप बा। दोनों मामला में पुलिस जांच करके आरोप पत्र अदालत में दाखिल कर देले बाटे। मामला का सुनवाई एमपी एमएलए स्पेशल कोर्ट में चल रहल बा। ये मामला में पिछली कई तारीख से जया प्रदा कोर्ट में पेश नहीं होत, जौने पर उनके खिलाफ गैर जमानती वारंट भी जारी कइल गेल रहे। सोमवार के भी दोनों मामला में सुनवाई रहे और एडीजीसी संदीप सक्सेना द्वारा बतावल गईल कि जया प्रदा की ओर से सुप्रीम कोर्ट के अधिवक्ता असगर अली पैरवी करे खातिर आयल रहना। उनके द्वारा वारंट निरस्त करौले के संबंध में प्रार्थना पत्र दियल गये। वरिष्ठ अभियोजन अधिकारी अमरनाथ तिवारी के तरफ से प्रार्थना पत्र पर आपत्ति दाखिल कइल गये। आपत्ति पर सुनवाई भइल और जया प्रदा के अधिवक्ता उनके खराब स्वास्थ्य का हवाला देना, जबकि वरिष्ठ अभियोजन अधिकारी का कहल रहे कि बार बार अदालत के बुलौले पर भी वो कोर्ट में हाजिर नहीं होत, जौने कारण से मुकदमा के निस्तारण में विलम्ब हो रहल बा। अभियोजन के मुताबिक दोनों पक्ष के सुनले के बाद अदालत प्रार्थना पत्र खारिज करत हुए जया प्रदा के फिर से गैर जमानती वारंट जारी कर देलस। साथ ही उनके जमानती के भी नोटिस जारी कइल गई और कोर्ट द्वारा अगली सुनवाई खातिर 19 दिसंबर का तारीख तय कर दिहल गई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आपसे जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ धन्यवाद।